पवन। हाँ बाबू। हाँ भाई, ले अर खेत में आके खड़ा हो जा है, काम पे कोन जाणा? बाबू, अगले नै नौकरी तै हटा दिया। नौकरी तै हटा दिया? क्यों भाई, तन्नै कोई गलती करी होगी? गलती मन्नै कोनी करी बाबू, गलती थमनै करी है। मन्नै काम पर लाई राखो हो, यो काम कर ले, वो काम कर ले, फिर चल्या जाइए मार्केट में। मैं लेट जाऊंगा तो मन्नै कौन राखेगा? बात तो ठीक है भाई, फिर आगे के करेगा, के सोची है? सोची तो या है बाबू, काम तो सीख के लिया मार्केट में मन्नै गाड़ियां का, तो इब दुकान करूंगा। फिर पीसे कड़े तै आवैंगे भाई? आड़े तो लफड़ा पड़ रहा है, पीसे कोनी। भाई, पीसे किमे तो मैं जुगाड़ करूंगा, किमे राजवीर नै कहूंगा, तेरी तो दुकान करवावांगे। ठीक सै तो बाबू, मैं लाइन बदल द्यूं हूँ अर आ जांगा, दोफार करां इस मैटर बात। ठीक सै भाई, चाह चू पहुंचाऊं के? हाँ, भेज दियो थारी बोड़िया नै, हैं? ठीक सै। बाबू, कोई बतावैगा या पंचायत क्यां जोड़ राखी है? भाई, तन्नै के बेरा कोनी, 10 दिन हो गए इसनै घर नै बैठे नै, इसके काम धंधे के बारे में सोचां हां। तो ये के नौकरी गोज में घाल रहे हैं? इननै तो जाण दो इनकी ड्यूटी पे। अर रही थारी नौकरी की बात, तो थारे लक्षणां छुटी है, टेम पे गए क्यां तै कोनी कदे भी। आए, थोड़ी मंदी बोल ले, सारे घर के बैठे सैं। अर बेटा राजवीर, 50,000 रुपये तेरे बाबू नै कर लिए, 1.5 लाख का तू झोटा मार दे, भाई का भी काम चालू हो जाएगा। माँ, सारे घरक्यां नै कट्ठे होण की के जरूरत थी? भाई पवन नै बता दे यार, मैं दे द्यूं यार, मैं के नाटूं था पीस्यां नै। थारा दिमाग खराब हो रहा है के? क्यों दोगे थम रुपये? बता दी है, चवन्नी भी नहीं देणी है। आए बेबे, तू इतनी बोलण लाग रही, मैं कद इनके बीच में बोलूँ हूँ? अर जब सारे मिलके फैसला लेण लाग रहे हैं, अर जिस तरह दुकान बढ़िया चाल जावैगी, थारे रुपये वापस दे द्यांगे। खा के थोड़ी मरां हां, जो तू भाई भाई का मन पाड़ण लाग रही। दिव्या, नू कहा करैं, जितनी चादर हो ना, उतने इंसान नै पां पसारने चाहिए, नहीं तो जाड्डे में मरया करै। अर जब थारा ब्योंत ए नहीं है, तो क्यां तै दुकान करो हो, क्यों कर्जा सिर करो? अर हम क्यों रुपये देवां? काल म्हारे बालक चिलक कोनी होणे, उनका नहीं देखणा हमनै? ए बोड़िया, थम जूत ना बजाओ, मन्नै कोनी पीसे लेणे थारे, किते मैं दिहाड़ी मजदूरी करके ही खा ल्यूंगा, कोनी करूँ दुकान। क्यों कर लेगा दिहाड़ी मजदूरी? तेरे मामा तै बात कर लूंगी, अर अपणा काम तो अपणा ही हो सै बेटा। कोनी करणी उनतै बात। राजवीर के ब्याह में 20,000 रुपये मांगे थे, वो कोन बणे उनतै, 1.5 लाख रुपये दे देंगे। तो जिद ब्योंत कोन था स्याणा, इब पूछ ल्यूं हूँ। स्याणी। क्यों करो घर में? तू एक काम कर, मेरै तो रोटी घाल दे, मन्नै भी कढ़वावैगी ड्यूटी पे तै। स्याणा, थम अपणा किमे और काम देख ल्यो। भाई, एक दो जगह और बात करूंगा मैं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई, ये ले 1.5 लाख रुपये अर अपणी दुकान शुरू कर ले। भाई राजवीर, बोड़िया पीस्यां नाट ए गई थी, तो ये पीसे दे के तू तो गृहस्थी क्यों उजाड़ै है? अरे किमे कोनी उजड़ै, उसनै बेरा ही कोनी पाटै, मन्नै तेरे तै पीसे दिए हैं। अर भाई भाई कै काम नहीं आवैगा तो कौन आवैगा रे? भाई लोगां तै सुणी सुणी थी अक भाई तो भाई ए हो है, लेकिन आज तन्नै जो रुपये दिए हैं ना, अर जो बात कही है, मैं तेरे काम नहीं आऊँगा तो और कौन आवैगा? घणा दिल खुश हो गया रे। भाई, इन हाथां नै मैं आंगली पकड़ के चलना सिखाया हूँ। आज मैं इन पैरां पे खड़्या हूँ ना, तो उसकी बदौलत तू है। आज मैं कामयाब हो गया, तो तन्नै किस तरह भूल जाऊँ रे मैं? तू एक आवाज दिए, तेरा भाई तेरे स्यामी खड़्या पावैगा, चाहे कितनी ए बड़ी मुसीबत क्यों ना हो। ठीक सै भाई, तो 20 तारीख का मुहूर्त सै, अर अपणा है ना, वो ड्यूटी पै जाण की टाल कर दिए, मुहूर्त बचा लिए। अरे कोई दिक्कत कोनी, तू तैयारी कर अर मैं जाऊँ ड्यूटी पे। ठीक सै तो भाई, हैं? ठीक। भाई कैसी चीज जगत में, और नहीं सै प्यारी। हेलो सुनील भाई, अपणा 20 तारीख का मुहूर्त सै दुकान का। हाँ, दुकान नंबर है 17। हाँ, नई मार्केट बणी है ना। हाँ, उरै ए आणा है भाई तन्नै, देख, ठीक सै ना? हाँ, ठीक सै तो। ठीक सै। घाल दे न पाणी, न्हा ल्यूँगा खेड़ दे ही। तुम लोगां नै मुहूर्त के कहण लाग रे? राजबीर की बहू तो पैसे की नाटगी थी, फिर इतने रुपये कड़े तै आवेंगे? अरे बोड़िया तो नाटी थी पीस्यां नै, पीसे राजबीर नै दे दिए। अर तेरी लुगाई की जात, किते जिक्र ना करिए। स्याणा, मन्नै क्यां खातर किसे का आगे जिक्रा करणा है? थारा भाई भाइयां का प्यार प्रेम देख के अच्छा लाग्या, पर आज नहीं तो काल मधु नै तो बेरा पाट जागा, फिर घर में वो कलेश होगा, वो अच्छी बात कोन्या। तेरा दिमाग खराब सै के? बड़ी मंदी बोलै नै। चल मेरे पाणी घाल दे, न्हाऊंगा मैं। चलो। अच्छा तावली आई साइड दे, जल्दी आ। स्याणी, जब तै मैं आया हूँ मैं, तू टेंशन में बैठी है, के बात होगी? टेंशन भी बेहती तन्ने दे रखी है। जब मन्नै नाट दी थी अक रपिये कोनी देणे, फिर क्यां खातर दिए तेरे भाई ती? अरे तो कौन कह रपिये दे दिए? खा मेरे सर की कसम, तन्नै रपिये नहीं दिए। मधु, मैं तेरी झूठी कसम कोनी खा सकदा, पीसे दिए हैं मन्नै। पर तू एक बात सोच के देख, मैं उसका भाई हूँ, माड़े टेम में मैं नहीं साधूंगा तो कौन साधेगा? अरे एक बात बता, मैं तो आज गाड़ियां में घूमूं अर वो दिहाड़ी मजदूरी करेगा, गांव आले थूकेंगे अपने पे। इसका मतलब तो यो है फिर मेरी जरूरत ही कोनी तन्नै, ना मेरी जबान की कोई वैल्यू, ना मेरी कोई अहमियत। जब मैं नाट गई थी, फिर क्यां तै दिए तन्नै रपिये? देख स्याणी, थोड़ा सा ठंडे दिमाग तै सोच। त्रेता युग में राम अर लक्ष्मण दो भाई थे। अर लक्ष्मण नै राम खातर के त्याग कोनी करया? वनवास तो राम नै होया था, वो 14 साल उसके गेली बन में घूम्या था। तन्नै तो खुश होणा चाहिए कि मैं भाई की मदद करूँ हूँ। ठीक सै स्याणा, तू वो ही करेगा जो तन्नै करणा है। स्याणी, तू एक बात समझण की कोशिश कर, आदमी नै गृहस्थी जीवन के साथ साथ में सामाजिक जीवन भी जीणा पड़े है। ठीक सै स्याणा, मेरै सारी बात समझ में आगी। तन्नै सबकी चिंता है, मेरी कोन्या बस। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। देखो जी चौधरी साहब, मधु नै जहर पी लिया था। अर या तो भगवान की टेक रहगी अक वा बचगी, ना करण नै थारे ऊपर केस भी कर सकूं था मैं, पर इसमें दोनों परिवारां की इज्जत जावै। मैं बस यो कारण जाणना चाहूं अक मेरी छोरी नै जहर पिया क्यों? इस बात का जवाब चाहिए बस मन्नै। देखो जी, इस बात का तो हमनै भी कोनी बेरा। आराम तै रहों थे, कोई इसी बात तो होई कोनी घर में। चौधरी साहब, माणस मरण जब चाल्या करै, जब उसके चारूं ओड़ के रास्ते बंद हो ज्यां। अर मन्नै अपणी कोख तै जाम राखी सै, इसे संस्कार ना दे राखे मन्नै अक वा इतना बड़ा कदम बिना बात ठा लेगी। किमे तो बात जरूर सै। देख चौधरण, थारी बेटी तो जरूर सै, लेकिन इब म्हारी बहू सै वा, हमनै खुद नै कोनी बेरा उसनै इतना बड़ा कदम ठाया है क्यों, क्योंकि म्हारे घर में कोई लड़ाई ए कोनी। मेरी छोरी इतनी बावली कोन्या के वा जहर पी जाएगी। जब कोई बात ना थी, तो तेरी बड़ली बहू नै क्यों ना पिया जहर, अर तन्नै क्यों ना पिया? चौधरण, बात नै दाबै मतना, जो बात सै वा बता दे। किसे स्याणे माणस नै कही है, अक दाबा करै खराबा, अर जब खराबा चाहिए, तो 2 मिनट में इब करके दिखा दूं। मौसा, डट जाओ, छो मतना हो। पहले तो थारा धन्यवाद, तम पुलिस स्टेशन में कोनी गए, केस कोनी करया। लेकिन जो म्हारे घर का माहौल है, जो कहाणी है, वो मैं बताऊंगा। मेरी नौकरी छूट रही है और अपणा मधु नाटगी थी अक पीसे कोनी देणे, और राजबीर नै ऊपर तै होके ना मेरे ती पीसे दे दिए। या कहाणी थी। फिर या बात तो गलत सै बिल्कुल। जब मधु नाट गई थी, तो राजबीर नै क्यां ती दिए? अर अपणा काम अपणे आप चलाया करणा है। इतने समझदार होके आप इसी बात करो हो? ये भाई भाई हैं, सारे सीर में रहो हां, तो एक दूसरे की मदद ले सकां हां, इसमें कौन सी बड़ी बात होगी? चौधरी साहब, करके देख ली ना मदद, अर इसका परिणाम भी देख लिया। इब हम न्यू चाहवां हां अक या नौबत दोबारा ना आवै। इसतै अच्छा इन्नै न्यारे कर द्यो, वो आपका करके खा लेगा अर ये आपका। चाची, वा बात तो ठीक सै, अपणा अपणा करके खा लेंगे, पर हमनै न्यारा क्यों करो हो? थारी खातर तो जिसी मधु उसी मैं। ए बहू, डट जा। चौधरण ने सही फैसला लिया है। अर भाई, हो जाओ न्यारे न्यारे, अपनी परिस्थितियां के लिए आदमी ने खुद ही लड़ना पड़ा है। ठीक सै भाई। ठीक सै फिर चौधरी साहब, कुणबे का कोई स्याणा सा माणस बुला के आच्छे में तो आच्छे बांट दियो, अर भूंडे में तो भूंडा। मन्ने कोई दिक्कत ना सै, अर ना मैं आऊँ। आप आए रहे हो, कर जाओ बंटवारा। मेरा हक ना बनता जी, यो तो आपके घर परिवार का ही मामला है। कोई बात कोनी, परिवार के बुला लेंगे। ना जी, फिर भी हम अच्छे ना लागां इस फैसले में। मौसी, कोई बात कोनी, थम बैठ जाओ, बड़ी मैं चाय बनवा ल्याऊँ। मधु, खा ले। मन्ने ना खाणा किम्मे। यो तो पाछे खा लिए, पर तन्ने अच्छा काम कोनी करया यो। जहर क्यां तै पिया तन्ने? तो और के करदी मैं? जीण की कोई आस कोनी रही मेरी जिंदगी में। तेरे ऊपर मैं मेरे परिवार ने छोड़ के आई, अर तन्ने मेरी अहमियत ही खो दी। बस अपना परिवार अच्छा लाग्या, मैं नहीं। देख स्याणी, मैं तन्ने एक बात समझाऊं हूँ। भगवान का खजाना में सब तै उत्तम चीज मानव चोला है, अर तू उसने 1 मिनट में खत्म करण की सोचे थी। तू नू ना सोचे, तू मरगी तो तेरा पांडा छुट जागा। ओपरी बाल बन के ना तू और भटकदी। अर रही बात मेरे परिवार की, तेरे माँ बाबू आए थे, वे हम दोनों भाइयां ने न्यारा कर गए। मैं गलत सूं, पर एक बार मेरी जगह पे खुद ने रख के देख, फिर तेरे सारी बात समझ में आ जाएगी। मैं नहीं चाहती कल ने अपने बालक होवे, वे किसी भी चीज ने तरसें। इब जे तू तेरे सारे रपिये अपने परिवार के ऊपर उड़ा देगा, तो अपना खातर किम्मे कोनी बचे। ज्यां तै चिंता कर रही हूँ मैं इतनी। कोई बात कोनी स्याणी, तू ठीक थी अर मैं गलत था। अर भाई पवन तै मन्ने जो रुपये दिए थे ना, उसने वे उल्टे दे दिए। पर इब मैं तेरे तै एक वादा मांगू हूँ, जो कदम तन्ने ठाया था ना, भविष्य में कदे ना ठाइए। अर इब इस परिवार की इज्जत ने बना के राखिए। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। सुणो के, मधु कानी जा आओ और थम। इब जाने की के जरूरत रहगी, न्यारा कर तै आए थे, इब बढ़िया अपना बसा रहे सैं। फिर भी न्यारा तो करके आए थे, तो बेरा पाड़न का फर्ज कोनी अपना? फिर एक काम करते, दो चार दिन तू हांड आ छोरी धोरै। जब मैं चली गई तो आड़ै कौन संभालेगा? और थोड़ी है कोई काम करणिया। इन बातां की चिंता करने की कोई जरूरत कोन्या सै, इस घर नै मैं अपने आप संभाल ल्यूंगा। तन्नै आच्छी ढाला बेरा सै, छोरी किस दौर तै गुजर रही है। उसने जहर पी लिया था। इब उसके सासरे आळां का मन पहला जिसा कोन्या रहवै। अरे तू उड़ै चली जागी, उका जी राजी हो जाएगा, बैठ लियो, बोल लियो, बतला लियो, मन हल्का हो जाएगा उसका। अर जो बात एक बेटी अपनी माँ गैल कर सकै सै ना, वा और किसे गैल ना कर सकती। न्यू तो ठीक कहो थम, मेरे आगे तो सारी खुल के बता दे सै वा। हर मन में भारी रहवै है उसका, जब भी फोन करां तो वो बोली जाए, पहले की ढाल खिलखिलांदी कोन्या छोरी। फिर जब तै कहण लाग रहा सूं, चली जा। ठीक सै तो ले, मैं तैयारी कर दूँ। सारा दिन मन्ने पिया करो यो। भाई, माँ, भाई नमस्ते। नमस्ते। अरे, ये लड्डू। अरे, रे, रे। अरे, फोन कौन करया तने? हैं? बाबू नमस्ते। न्यू आ गई माँ एकदम ते। हाँ, एकदम ते। ठीक सै नैना? ठीक हूँ भाभी। भाभी, ठीक हो आप? हाँ, ठीक हूँ। यो के करया भाभी? बता, कुछ हो जाता तो? बस होगी मेरे पर गलती, आगे तो ना करूँ ऐसा काम। गलती नहीं भाभी, या तो बहुत बड़ी गलती कर दी। मैं भी इतनी पराई कर दी, एक बार भी फोन करके ना बताई मेरे तै किसे ने। मेरे धोरै तो पड़ोसियां का फोन गया कि तेरी भाभी ने जहर पी लिया। ए बस तो इबे, छोड़ दे इस बात ने। और भाई, मन्ने तो नू भी सुणी है कि थम अलग हो गए, या तो अच्छी बात ना है। सुणी सुणी कोनी, या बात साची सै। अर आगली बात और सुण ले, तू रहगी म्हारे सिर। क्यां तै भाई, मन्ने तो थम दोनों एक से। ए नैना, ल्या मैं बताऊं, यो राजवीर नौकरी लाग रह्या है, दाऊं इसका ब्योंत सै, तेरी पढ़ाई का, ब्याह का दाऊं खर्चा ठावैगा। अर पवन का ब्योंत कोनी, इसके सिर हम रह जावांगे दोनों जणे। म्हारा दोनों जणे पिलसण आवै है, इसका सहारा लाग ज्यागा। तेरे किमे दिक्कत सै के म्हारे गेल रहण में? ना भाभी, मन्ने तो किमे दिक्कत कोन्या, फेर भी भीतर एक टेंशन सी होवे है कि तीनों बाहण भाइयां ने हमेशा कट्ठी बैठ कर रोटी खाई है, अर इब एकदम तै अलग। ए बेटी नैना, रोटी रोटी तो न्यारी पहुंच है, खून का रिश्ता तो एक ही सै अपणा। आहो नणद, रोटी तो न्यारी न्यारी पुवेगी, थारा भाण भैया का खून तो एक ए सै, दिल थोड़ी ना पाटगे थारे। यो दिल का रिश्ता है थारा, एक ए रहोगा। और यो समाज, इसमें सब न्यारे होके रहवे हैं, न्यारे आज ना तो कल होणा ही था। कोई बात कोनी बेबे, हम भी समझां हां, तेरा जी दुख पावै है, टेंशन ना ले, हम आड़े ही सां। आजा, चाय पाणी बनाऊंगी। जा, कोई बात कोनी। चाय पाणी के होती, रोटी घाल दी इसके, कद चाली थी। बाबू देख, देख, किस तरह बदल गया आपां, किस तरह घर बस रहा है, के रहेगा? भाई, टेम के अनुसार चालना पड़ै है। चलो ठीक सै बापू, जो होया सो होया। बाकी वो रामशरण कह था, न्यू बोल्या मैं चेजी लाऊंगा, तू आ जी भाई, जे दिहाड़ी करनी है तो। ठीक सै भाई, जा आ। देख बखत, कितना बढ़िया मिस्त्री था, और आज दुनिया की कुंडी ढोवै है मेरा बेटा। अरे सारी टेम टेम की बात हो है। राजा हरिश्चंद्र ने भी गरीब के घर पाणी भरया था। जिस तरह वो सत पै था ना, नुए पवन सत पै है। इब खराब दिन चल रहे हैं, अच्छे भी आओगे। ठीक कहो स्याणा, ये बखत भी चला जाएगा। घाल ले बेटी। माँ, नू अचानक किस तरह आई तू? बेटी, तेरे माँ बाप सां, तेरी चिंता रही जा है। जिन हालातां तै तू गुजरी है ना, तो म्हारा मन कोनी मानदा अक तन्ने एकली ने छोड़ द्यां। माँ, इब तन्ने इतनी चिंता करण की कोई जरूरत ना है। इब तो न्यारे हो गए हम, अर जितना भी लेण देण है ना घर का, सारा मैं ही करूँ हूँ। देख बेटी, तू चाहे किम्मे कह, मैं दो चार दिन अड़े ही डटूंगी, अर जब मेरी आत्मा गवाही दे देगी ना अक मेरी बेटी ठीक रह सै, जब जाऊंगी मैं। माँ, भगवान ने सच में माँ अलग ही बनाई है। इब देख, मैं ठीक सूं, अच्छी ढाल खाऊं पीऊं हूँ, फिर भी तेरे मेरी चिंता लागी रह है। जब मेरा बस चले ना, तो मैं भगवान का नाम ए माँ रख दूं। बस बेटा, इतना बड़ा दर्जा ना दे, मन्ने तो इंसान ही रहण दे। अर रही बात चिंता की, तो 9 महीने गर्भ में राखी सै तू। सारे रिश्त्यां तै बड़ा रिश्ता हो है माँ का, अर सब तै घणा हक हो है अपणे बालक पे। सही कहा माँ। बस मैं तन्ने न्यू खुश देखणा चाहूँ लाडो, बस न्यू हंसती खेलती रहा कर। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। भाई। हाँ नैना। मैं न्यू कहूँ थी, मेरा एडमिशन करवा दे। ना, मैं कोनी कराऊँ तेरा एडमिशन। भाई, तू किसी बात करे है? माँ बाबू ने तेरे ते दी है मेरी जिम्मेवारी, और तू इब नाटण लाग रहा है। असल बात तो या है, तू ए बदल गया। डट, डट, डट। ए मैं कित्ते कोनी बदल्या। माँ बाप ने तेरी जिम्मेवारी मेरे ती दी थी, अर इब तेरे हाथ पीले करांगे। मैं तो अपनी जिम्मेवारी निभाऊं हूँ। इसने जिम्मेवारी ना कहते भाई, इसने रांद काटणा कहवे है। इसा तो मन्ने पढ़ा आगे, उसने कह्या करे जिम्मेवारी। हाँ, तो आगले पढ़ा लेंगे, वे के तेरी किताब पाड़े हैं। मैं तो अपनी जिम्मेवारियां तै फारिग हो जाऊं। आगे कोई ना पढ़ाया करता भाई, शुरू में यहाँ भरे हैं, बाद में ढोबरे मंजवावेंगे। अच्छा, तेरी भाभी ने रिश्ता देख्या है, अर एक नंबर का परिवार सै, अगले ने हाँ भरी है, बोले ठीक सै हम पढ़ा लेंगे। पर भाई, या तो अच्छी बात कोनी, मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ। ए तू तो पढ़ना चाहवे है बावली, जमाना खराब सै, अर काल ने किमे बात होगी तो कड़े बड़ांगे हम। अच्छा, इब तन्ने यो भी डर है कि मैं कदे गलत पैर ना ठा जाऊं किते। भाई, उस टाइम ना किमे गलत करया मन्ने, जब मैं बाहर पढ़या करती। ए बावली, तेरे पे तो विश्वास है, यो जमाना देख आजकल किसा हो रहा है। मेरे पे जे विश्वास होवे ना, तो मेरे ते ए कहवे रे, ना कि जमाने की बात करे रे। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मधु, मधु ए। हाँ। वो तेरा जेठ नू बूझे है, नैना का रिश्ता कड़े करे है? जब नैना की जिम्मेवारी म्हारे ते दे दी, हमने रिश्ता पक्का कर दिया, तो थारे ते क्यों बतावां? ये तो बढ़िया पूछी ए तो है, छोह में क्यों आओ हो? बता दे रिश्ता कित करया है। जेठ जी, एक बात बताओ थम, हम न्यारे बस रहे हाँ, तो थारे दिक्कत है के? अक थारे मन में या बात है, हम नैना ने गलत जगह ब्यावांगे? या कोई बात कोनी। तो फिर पूछो तो इसे ढाल सो, जब बता दिया हमने रिश्ता पक्का कर दिया। तो हमने बेरा नहीं होना चाहिए, हम भी उसके किमे लागते होंगे। तो बेरा पट जाएगा, ब्याह होगा जब। और जो जिम्मेवारी माँ बाबू ने दी है ना, उसने निभा लो। ए बोड़िया, जिम्मेदारी तो हम समझां हाँ, तू बोले है, अर जो तेरा लहजा है ना, वो गलत सै। या बात तू आराम ते भी कह सके है। आराम तै कही होड़ी थारे समझ में तो कोनी आंदी, मजबूर होगी मैं तो ऊंचा बोलण पे। किसी स्याणे माणस ने कही है, या जबान है ना, या तो घोड़ा चढ़ा दे अर या गधा चढ़ा दे। देख, किसे ते आपां जाके नू कहां अक तू रोटी खा ले, किसे ते नू कहां गिट ले, तो या बात आराम तै कह देंदे, रिश्ता कर राख्या है अर म्हारी जिम्मेदारी है, हम निभा लेंगे, कोई बात इतना ज्ञान ना दो। मत ना कहो किमे भी इसते, फिर या उल्टी लेके पड़ेगी। इसने तो नू ही ना बेरा छोटा बड़ा के सै। तो फिर क्यां तै मुंह लागे मेरा आड़े? मन्ने कही है, बकवास करण लाग रही। चलो थम। क्यों चिंता में खड़े हो? के बात होगी? स्याणी, यो पवन नू कह है, नैना का ब्याह में खर्चा लाऊंगा, अर इस बात का राजवीर ने बेरा पाटैगा, वो बुरा मानैगा। पवन ने थम समझा द्यो, इब पवन का ब्योंत भी कोनी। बाळक चिळक होगा ना, जिब दे देगा पवन। Our new कहा करें, देज के कदे बूढ़ा हो सै। फिर या बात उसने कौन समझावे? जिद्दी ला रहा है, मैं मेरी भाण के ब्याह में खर्चा लाऊंगा। तो या बात राजवीर ना मानना, किम्मे कर लियो चाहे। इब उसका ब्योंत भी कोनी, जमा धरती में टिका पड़ा है, मजदूरी करदा हांडै है। तो तम समझाओ उसने आप। मैंने तो समझा के देख लिया, तू और बात कर लिए। मैं बहू ने कहूंगी अर बहू समझा देगी। छोरे ती सारी उम्र दी जाओ। और के? ब्योंत देख्या जा आदमी का। ठीक कहो स्याणा। तो एक बात और कर ल्यो, मेरे लिए टूम धरी सै, वो दे द्यां नैना ने। अरे, बार बार मैं तेरे ते एक ए बात समझाऊं हूँ, जब वो खर्चा लाण ला रहा, एकदम सारे खर्चा लाओगे के? पवन का भी रह जाता मन। ठीक सै, मैं समझाऊंगा उसने। तेरी कही होड़ी कोनी समझ में आवे उसके। ना, मैं बहू ने भी कहूंगी। ठीक सै। बता, क्यां खातर बुलाया हूँ? तन्ने कोनी बेरा? पीसे दे मेरे ती। इतना भी विश्वास कोनी के? ब्याह पाछे की बात हुई थी अपनी। ना, ना, रपिये चाहिए मन्ने माला घालण तै पहला, पूरे 2 लाख ले दे। के बात, इतनी तावळ के है तन्ने? अक मेरे पे जम्मा विश्वास कोनी? रपियां के मामले में तो मेरे बाप पे भी भरोसा कोनी करूं मैं, तू तो फिर भी के चीज सै। अर तू एक बात सोच नै, तेरा ब्याह तो होण लाग रहा है, नी लंगड़ा आदमी तै कोई ब्याह ना करे छोरी। एक बात है भाई, कसूती लुगाई तै तो जम्मा मोल लेण नै हो रही है। जो बात हुई थी ना, उन पर डट्या रह। रपिये पकड़ा। तो रपिये ले लिए, तड़के मिल जाएंगे तन्ने। कितने बजे? 2 बजे आ जाइए बैंक में, और तो ले आइए तेरे रपिये। अरे, एक चीज का और ध्यान रखिए, अपणे बीच जो भी बात हुई है, इसका बाहर जिक्रा नहीं होना चाहिए। मन्ने क्यां नै जिक्रा करणा है, मेरा तो मसां ए गंडा पाटा है, सुथरी सी बहू आण लाग रही मेरे तो। ठीक सै तो, रपिये तैयार रखिए। ठीक सै। राजवीर भाई, थमने रिश्ता भी कर दिया नैना का, अर ब्याह के भी 5-4 दिन रह गए। यो पवन नू चाहवै है कि उनकी जांच पड़ताल करां। हमने भी बेरा पाटै, छोरा कौन सै, कड़ै का है, के काम करै है। ब्याह एक सात पीढ़ी की नीम धरी जा है। बाबू, सच्ची बताऊं नै, तो बेरा मन्नै भी कोनी, उसनै रिश्ता कित करया है। अर घणी दाब मन्नै कोनी दी, थमनै बेरा ए है, पीछे सी के कहाणी बणी थी। जै या ए कहाणी फेर बणगी नै, तो सारा कुणबा जेळ में चाक्की पीसैगा। मैं तो ज्यादा आराम तै चुपचाप बैठ्या हूँ। तो देवर नू कद लग चुपचाप बैठे रहोगे? और नू आप आई मरेगी तो मरेगी, भाण सै थारी, के धक्का मारोगे उसके? जब थमने नू ही ना बेरा कौन सै अर कित का सै। अरे डट जा माड़ी सी, जीभ ने टेटू ही बाड़ ले। एकदम सिर पर चढ़ जाइए, लुगाई है थारी, या तो भाण सै। छोटी बात सै के या? ठीक है बहू, आप ही नै बेरा पाटना चाहिए, हम भी तो माँ बाप सां। एक काम कर ल्यां, मौसा तै बात कर ल्यां। हाँ, अक या बतांदी कोनी। थम किसी मौसा जी तै बात करोगे, वो पहले वार्निंग दे के जा रहा है किमे और कहाणी बण जाओगी। थम तो सिर्फ एक चीज का ध्यान राखो, आदमी की परख आदमी करे है, लुगाई कोनी कर सकदी। ठीक है बेटा बहू। मेरे तो समझ में नहीं आंदी, के करां, के नहीं करां। नू नै कुआ, नू नै झेरा। एक काम। ज्यादा दाब तो द्यां, तो या दुनिया नू कह देगी, या बहू घोट के मार दी, या किमे जहर खा जाएगी। एक काम कर ले ना बेटा। के? किसे तै साज लगवा के, सीआईडी करवा के न पता लगवा ले, घणे हैं तेरे दोस्त तो। अच्छी बेहुदी है। अरे किसे का गाम ठिकाणा का बेरा हो, जब भी सीआईडी लागे। वो कहा करें ना, जिस गाम का राह नहीं बेरा हो, उसमें कुकर चले जावां। बाबू, फिर तो एक ए इलाज है, हाथ पै हाथ धरे बैठे तमाशा देखे जाओ, होण दो जो होण लाग रहा है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। अरे पवन, आए, रुकिए भाई। भाई, मन्नै तो पिछाण्या कोनी, तू कौण सै? अच्छा रे, कती ए भूल गया। उस दिन रात नै आए थे, थारे गाम में म्हारी गाड्डी खराब हो रही थी, अर तू रात नै आया था घर नै, तन्नै ठीक करी थी। अच्छा, ठीक, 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 ठीक। आगी याद। संदीप नाम होगा तेरा। अब बडेसरा गाम है। आज गाड़ी भी आल्टो थी। फिर एक बात बताऊं भाई, मन्नै मिस्त्रीपणा का काम छोड़ दिया, क्यों मेरी नौकरी छूट गई। ओ काका, मन्नै गाड़ी ठीक कोनी करवाणी, मैं तो और एक काम आया हूँ। और काम आया सै? बोल भाई, के काम आया है? तन्नै ताऊ का नाम हनुमान बताया था ना? हाँ, मेरे बाप का नाम हनुमान सै। अरे शायद बेबे का भी ब्याह हो। हाँ, 5 दिन पाछे ही है। अरे इसा छोरा कड़े देख्या था मैंने, और छोरे मर गए थे के? मतलब, हमने बेरा ए कोनी, रिश्ता कित करया है? अच्छा मेंटल माणस है भाई, तमने थारी बेबे का रिश्ता कर दिया, अर नू बेरा कोनी बरात कित तै आओगी। संदीप, बात नै घुमाओ ना, जो बात सै ना खुल के बता। भाई जिस छोरा के लिए बेबे का रिश्ता करया है ना, एक नंबर का घटिया सै। अरे म्हारे गाम का है, अरे बेवड़ा, ठेक्यां पे पड़्या रह, कुरड़ियां पे पड़्या रह, देश उसका कर्जा मांगे है। और तो रो तो चोरी भी कर ले है, किसे का टोकणी फंस जाओ, किसे का डेगचा फंस जाओ, बेच आओ दारू का मारा, नंगड़ सै। भाई संदीप, देख तू अणजाण था, फिर भी तन्नै मेरी भाण की इज्जत बचा दी, क्योंकि गलत आदमी के लिए ब्याह होण लग रहा था। तू एक काम करिए। हाँ। ये 5 दिन पाछे ब्याह है ना, तू म्हारे घर नै आ जाइए, इस समस्या का उड़ै समाधान करांगे, फिर तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा। कोई बात कोनी भाई, इसी तेरी भाण अर इसी मेरी भाण। जब मन्नै बेरा पट्या ना, जब तेरे धोरै आया मैं तो भाज्या, मैं बेबे के लिए गलत काम होण लग रहा है। ठीक सै तो 5 तारीख तक आणा है, अर चल घर के तै बात कर लेंगे एक बार, मेरे बाबू तै अर मेरी माँ तै। चल भाई। पी के जाइए तू आज। डिम्पल जी, क्यां की बाट देखो हो? ल्यो, पहराओ माला। ले लेना। रुक जा बेबे, माला ना घालिए, मैं इसतै किमे पूछना चाहूँ हूँ। ब्याह होण लाग रह्या है, इब पूछताछ करके थम मास्टर बणोगे, पाछे पूछ लियो जो भी पूछणा है। बेटा, मानूं हूँ तम न्यारे हो रहे हो, अर ब्याह की सारी जिम्मेदारी भी तमने ठा राखी है, पर तेरा जेठ लागै है यो, अपनी मान मर्यादा राख, की ढाल बोलण लाग रही है। बाबू, 24 घंटे मैं रहूं इन धोरै, तन्नै के बेरा ये किसे हैं, इन्ने बातां तै काबू आवेंगे ये? हाँ, हम गलत आदमी हाँ, तू नू बोलेगी जिद्दे काबू आवांगे बेटा। फिर बस मैं नुए जाणना चाहूँ हूँ, अक यो आदमी के काम करे है अर के कारोबार सै इसका? बताई तो थी, बिजली आले में लाग रहा है। बिजली आले में लाग रहा है? और के, मैं झूठ बोलूंगी? डट जा बोड़िया। संदीप भाई, आइए एक बार। यो ऐसा क्या हो? पवन है, यो है दारू का ठेका का लाइनमैन है। जब ठेका के फ्यूज उड़ जाए ना, यो लगा के आवे है। के मतलब है तेरा? अर तू सै कौन? मैं इसका गाम का अर पवन का दोस्त है। यो वही बेवड़ा है जिसका मुंह में कुत्ते मूत्या करें, 24 घंटे गाळां में पड़्या रहवे है। आज तू बुरस करके आ रहा है, दारू की डाक मुंह में तै मारै रै। अर वा बात याद है, 6 महीने पहली तन्ने वा लुगाई छेड़ी थी, तेरे भरे चौक में थप्पड़ मारे थे, अर 6 महीने की जेल काट के आया था। साबत गाम नै ना तू बाहर काढ दिया था। ना, इसी कोई बात कोनी, झूठ बोल रहे हो। झूठ मैं बोलूं हूँ? फिर हमने इसके लिए इसका ब्याह कोनी करना, मेरी बेबे का। क्यों कोनी करना? कोनी करना। क्यां तै कोनी करना? तो देश पाणी का थोड़ी भर रहा है के तू ए नदीदा है म्हारी छोरी खातर है। किसी बात करो हो, 2 लाख रुपये दे रखे मन्ने। के? रुपये? 2 लाख? हाँ। तूने ननद का ही सौदा कर दिया है। हाय, के सुणन लाग रहा हूँ मैं? साच है के? हाँ बाबू, 2 लाख रुपये लिए मन्ने इसतै। तन्ने शर्म आवै सै? हैं? तेरे कहण ते हमने सारे काम करे, तू न्यारी करी, तेरा घर बसवाया। भाभी के मायने बेरा के होया करे देवर ननद खातर? माँ के एक भी फर्ज निभाया, तू इसने बेचण चाली थी। ना अच्छी बेटी बण पाई अर ना अच्छी बहू। मधु, जिस दिन तन्ने जहर खाया ना, उस दिन मैं नू सोचूं था, तन्ने जहर क्यों खाया? पर आज मैं नू सोचूं हूँ, उस दिन तू मर जांदी ना, तो ठीक रहंदा। हमने यो दिन तो कोन देखणा पड़ा रे। तो और मैं के करदी? तन्ने अपनी सारी कमाई इसके ब्याह में लगा दी, तो वे रुपये मैं किते तै वसूल करदी? ज्यां तै इसका सौदा 2 लाख रुपया में कर दिया मन्ने। बेशरम, इसकी जिम्मेवारी मन्ने अपणे दम पे ली थी। अर ये राजी थे खर्चा लगाण ने, मैं नाट्या, मखा मेरी भाण का ब्याह मैं करूंगा। अर तन्ने इसका सौदा कर दिया रे। अरे नू तो देखा, अरे तेरी ननद है या। एक बात तो मैं भी पूछूं बेटी, तड़के तेरे छोरी हो जा और उस गेल भी यो काम करेगी के तू? हैं? या मेरी बेटी थी, शर्म कर कुछ। चौधरण, बेटी तो आज पाछे म्हारी भी ना लागती है। ना बाबू, नू ना कह। मर ली म्हारे खातर। उस दिन तो लंबी लंबी हाको थे आड़े, अक म्हारी छोरी ने जहर दे दिया, कोई तो कारण होगा, आज पूछ लो। बाबू, गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्ने। गलती कहवै तू? ये तन्ने तो पाप करया है। अरे यो तो शुक्र है इनने छानबीन करके ने बेरा लगा लिया, ना तो ये छोरी ने जिंदा जी नरक में झोंक देती तू तो। छी है। नैना, माफ कर दे मन्ने। जिस दिन ते इस घर में आई है, तन्ने कती मटियामेल कर रख्या है। मेरी बात सुनो एक बार। सारां पहले तो मैं इसने पहरा दूं माला। बेशरम। चल तू अड़। नूना कड़ा हो सा, बाहर नै हो ले। बाहर नै हो ले। तू खड़्या खड़्या के देखे है? जा है, नहीं तेरे भी थापे लगवाऊं। अर मौसा, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, थाम इसने ले जाओ। हम कित ले जां बेटा, म्हारे घर में भी जगह ना इस खातर। मेरे लखे या काल मरती आज मरे। म्हारा भी तो घर बर्बाद कर दिया इसने। मेरा भाई इसने अलग कर दिया मेरे तै। म्हारा परिवार सारा तेरह तीन कर दिया। आगे तै कोई गलती ना करूं मैं सच में, इस बार माफ कर दो मन्ने। आगे तै गलती तो जब करेगी ना, जब इस घर में रहेगी। इस घर में कोई जगह कोनी, चली जा। मौसा, कह दे इसने चले जाओ। चली जाए, जा। अर दीख मत जाइए आज पाछे। भाभी। ना जी ने काढ ल्याऊंगा। चौधरी साहब, गलती मानो। आपका क्या कसूर है जी? म्हारा घर पर दाग लग गया, इब इसका रिश्ता कौन लेगा? बदनामी होगी। बेटा, इस खातर भी कोई ना कोई तो बनाए राख्या होगा। न्यू जी मत ना तोड़े। उसकी गलती की सजा इसने थोड़ी देगा भगवान। राम राम जी। राम जी। देखो, वीडियो तो हमने देख ली होगी। अपना समाज में इस तरह भी घटित होने लग रहा है कि एक बेटी का सौदा हो गया है और पूरा परिवार ने बेरा कोनी पाटे। हाँ भाई, रुपया ने कित लेके जाओगे? असली कमाई बेरा के है? जो दान पुण्य धर्म करांगे ना, उसकी गिनती होगी। लेकिन आम आदमी की या सोच सै, जो आंख्यां देखेगा, कानां सुनेगा ना, उसे बात पे विश्वास करेगा। लेकिन जो आदमी मर जा है ना, और कष्ट झेला है, जिब उसका समझ में आवा है। ये तम न्यू सोच दोगे, अक भाई तन्ने के देख्या है, मन्ने देख्या कोनी। हमारे जो बुजुर्ग थे, पढ़्या करदे, या बात गीता में लिख रही है। ठीक है, और भाई, इस ढाल की भाभी हो ज्या है अर इस ढाल की लुगाई हो ज्या है के घर के तेरह तीन कर दे हैं। भाई, भाई भाइयां का पहली भी जूत बाज जाया करता, छोटे होया करते जिद, लेकिन वो आपसरी में सुलझ जांदा अर फेर कट्ठे बैठे पाया करते। लेकिन जिद ब्याह हो ज्या है ना, तो इस तरह न्यारे न्यारे हो ज्या हैं कि एक दूसरे ने बोलण के चोर हो ज्या हैं। बाकी या बात सै भाई, हम तो करां कोशिश, थम करो कामयाब। इसी भाभी नहीं होणी चाहिए। जय हरियाणा, जय हरियाणवी।